नमस्कार प्रणाम। हम मनोज तिवारी। वैसे रउरा सब हमरा के चिन्हते बानी कि लोग हमरा के रिंकिया के पापा के नाम से भी जानेला। त रउरा सब के बीच हम आज एगो फिर से फनी मजेदार वीडियो लेकर आइल बानी, जवना के रउरा सब सुनी और मजा लीही आ हमरा चैनल के सब्सक्राइब करी। अरे क्या हाल है रे लालू चाचा? और सब तो ठीक ठाक है ना? आज बहुत दिनों बाद हम लोग आए हैं तुम्हारे घर पर तुमसे मुलाकात करने के लिए, और मुलाकात करके तो आज हम लोग खुश भी हो गए रे लालू चाचा। लेकिन लालू चाचा, मोदी जी पर कुछ कथा कहानी हंसी मजाक हो जाए रे लालू चाचा। अरे नहीं रहो बबुआ, मोदी जी तो अपन ही खतरनाक आदमी है। वो तो हर किसी को जेलवे में डलवा देते हैं। ऐसे कोई मोदी जी पर तो बोलता ही नहीं है। लेकिन तुम कह रहे हो तो मैं कुछ शायरी मोदी जी पर सुना देता हूँ, जरा ध्यान से सुनो। जेकरा बुझाइल जैसन वैसन कहा गईल, हाथी एगो अनहर के गांव में जब आ गईल। हार गईली अकेला, हार गईली समृति फुआ त बुझे गईलन मोदी फूफा। हार गईली समृति फुआ त बुझे गईलन मोदी फूफा। हथिया के कान छुअते कहे लगलन सुप्पा। बुआ निहर उनके अकेले हेरा गईल, बुआ निहर उनके अकेले हेरा गईल। हाथी एगो अनहरन के गांव में जब आ गईल। थाक गईलन मोदी जी तब अइलन अमित शाह। हथिया के गोर छुअलन कहे लगलन खामा। आ था मोदी आ शाह के एहिजा बुझा गईल, था मोदी शाह के एहिजा बुझा गईल। हाथी एगो अनहरन के गांव में जब आ गईल। मोदी जी देखे ऐनी तो का चमत्कार बा, राहुल जी देखे ऐनी ई का चमत्कार बा। आ लागल जेकरा पीछे सगरो जवार बा। पेट टोहलन दोनों हाथे कहलन मुस्काई, अरे ई त चलत फिरत बड़का देवार बा। बात ई त पचल नहीं औरी भरमा गईल। हाथी एगो अनहरन के गांव में जब आ गईल। तब अइलन शिवराज काका फानत फानत नाला। तब अइलन शिवराज काका फानत फानत नाला, और कहलन जानत तानी का कहाला। दांत छुके हथिया के कहलन दिहलन भाला। आ सझुराए वाला बतिया औरी अझुरा गईल। हाथी एगो अनहरन के गांव में जब आ गईल। सुनी लोगन हमर तनी सुनी माई बाप हो, सुनी लोगन हमर तनी सुनी माई बाप हो। बड़ा बाबू जल्दी जल्दी लेबे अइलन नाप हो। आ हथिया के सुन छुके कहे लगलन साप हो। आ सुनला के देर ना भइल सब लोग डेरा गईल। आ हाथी एगो अनहरन के गांव में जब आ गईल। अमित शाह लगे ना बात कौनो फांसी, अमित शाह लगे ना बात कौनो फांसी। आ फैसला सुनावे अइलन राजी हंसी खुशी। आ हथिया के पोछ छुके कहे लगलन रसी, हथिया के पोछ छुके कहे लगलन रसी। अमित शाह के बुद्धि चकरा गईल। हाथी एगो अनहरन के गांव में जब आ गईल। सब्सक्राइब करे।